हम अपने माई के घरे जाम भाई के राखी बानी। सुबह से लेदी काटे के बाद लेदी उदी ना कटाई आ तारा खाली जाए खातिर यहाँ हैरान कइले बा। रे नथिया जिंदगी भर हम लेदी पानी करी, पर्व त्योहार के दिन हम अपना घरे ना जाई का? ठीक बा जय हो तो एकर मतलब कि इतना डांट के काहे बोलत तारू? हम बानी जा तनी मजदूरी कइले बानी कालवा पैसा वहां से मांग के लिए आओ तनी तब तारा घरे ले चलेम। रे का तू दुनु को ड्रामा कहले बा सर पानी दुनु को राखी बारे के तैयार बड़ा सर जाए के हैं होई हम सब करे हैं घास हम तो हम सब झाड़ी काटी। हां हमर लाड़ पक जैसे ना का इतना ऐसा परी ऐसा मेहरारी के छोड़ दे तारा नौटंकी के चक्कर में तू तो यहीं बुढ़ा गेल लाड़ करते गए। आए चलो हो तैयार होखा जाता नहीं हम पैसा ऐसा मांग लिए जा मजदूरी कइले बानी जा तो संते जा सन दुनु को या पानी खाए पर जरूर हो जाए सर ता हमार झाट जे बनवा देले बारा देखत नहीं खिए दे मरद मेहरारू सुते नहीं सता रात भर पानी ऊपर से टप टप चुएला आ कानु घर दुआर खाइला बिना हमनी आफत जम ए बुढ़ा हमनी के मारत मेरा के बीच में तू मत बोला, डर लबर बोला तारा। जा लोगिन बबुआ जा लोगिन ओए घर में हमार कोनो मोल नहीं खे जा लोगिन। हेलो हाँ प्रणाम दीदी। हाँ मैम हाँ ठीक से टाइम से आ जाम दीदी का। हाँ आ जाम टाइम से ठीक है। कैसे का कहीं यार पैसा तो एगो बाटे नहीं यार बहिन भी चढ़ल बिया कि हाँ आवा भैया राखी बांध। समय बहुत खराब चलता है यार। करे तो सबरे से करत का बड़े अभी तक ना ईटा हटल ना बालू हटल ना हई हटल अब बढ़ गई बड़े ऐसी के हवा खाए पैसा तो तनी कम होके के ना चाहिए अब टाइम पे एकदम पेमेंट चाहिए कामवा के करी बाबू तो काम करी है उठ जल्दी का करी मालिक ईटा तो पूरा सरियाइए देनी है पूरा ही लोहा वहा सरियाइए देले बनी और रहल बात बालू की तो बालू सरिया देता नहीं काहे इससे बोलता नहीं जो जो जल्दी उठ के काम कर। ठीक बा मालिक जाता नहीं। सुनी ना मालिक रक्षाबंधन बाटे कुछ पैसा के काम बाटे कुछ पैसा दे देती। साला काम करे के बाहर नहीं खे खाली टाइम पे पैसा चाहिए जो काल लिए पैसा। ये भौजी भाभी हो भाभी जी राउर का हाल बा? ठीक बा आपन बतावा। ठीक बा का करे आइला ह? कनिया के भैया पर तनी कम चाव दो तनी हमरे ऊपर ध्यान दो। तो देवरा एकदम छना काहे देवर जी? तनी भैया के रहन ठीक नइखे लागत। अच्छा तारा के तारा घरे ले गेलन भैया राखी बनवावे की? ना कहबू तो हम तारा घरे तारा के राखी बनवावे ले चले। रे पुतोहिया बबुआ नहीं करे। हाँ हाँ बाबूजी शाम हो गई बाबू आइए करे।
रे पुतोहिया ये छौड़ा के कहे के घर में ढुकोले बड़े। चाचा गलत मत समझ। भाभी कहली है नु कि रक्षाबंधन के मिठाई किन के लिए आवेला तो उहे मिठाई किन के लिए नहीं है। हाँ बाबूजी। अब रोवा जाए ना तोर भैया नु तो गलत सोचे लागे। हम जाएंगे अब जाए। आ गए नहीं पैसा मिला ला। क्या करी हो, पैसा तो दिन भर खटनी लगे, पैसा ना मिलेगा। ए नाती के बेटा हमारा बिहान कैसा हूँ राखी बांधे जाए के बा तो जाए के बा। अब तू अपन गाड़ में राखी लेके आओ पैसा, चाहे अपन कुछ करके ले आओ, लेकिन हमारा बिहान राखी बांधे जाए के बा घर। हमरा के साड़ी चाहिए, भाई खातिर चांदी के राखी चाहिए, काल के काल चाहिए। आहू 5 रुपया ला रखिया से ना हो जाए की कहत रू? ना हमरा 5 रुपया ला ना चाहिए, हमरा चाहिए चांदी के राखी भाई खतरा। एगो हमार भाई बाटे नाती के बेटा, ओहू में तू हमरा के 5 रुपया ला राखी। अच्छा ठीक बाटे, देखा तनी जा तनी ठेकेदार सबसे कहूं कि पैसा दी राखी बांधे जाए।